सजा लेतेंव ना। आहा! इंदल। ओए! ये हमर घर के लक्ष्मी ला बला न इंदल। तुम्हर लक्ष्मी हे? हाँ भाई, वो हमर घर के लक्ष्मी हे जी। मैं अतका दिन ले सोच नी पाए रहें रे। काला? वो तुम्हर लक्ष्मी हे कके। वो हमर घर के लक्ष्मी हे। तब तो काली सबेरे तुम्हर घर गे रहेंव जी। मैं कहाँ गे रहें मोर छोटे भाई? ते घर में नी रहे ददा, तोला नांगर फांदे रिहिन। ए! मैं बइला भैंसा हूँ जी। हैं? मैं बइला भैंसा हूँ। पाछू कर। वाह, ते तो गरवा अस रहे। ए, नांगर फांदे गे रहेंव। अगर नांगर फांदे बर गे त नांगर ल फांद के मेड़ में बइठे रहे। नहीं, नहीं, मुठिया ला धर के जोतत रहेंव। तो फंदाए रहे नी? हाँ, फंदाए रहेंव भाई। तोर घर के मुहाटी में घुसे नी सकें दुलार। काबर? ओ माछी के मारे भनन भनन हन करिस। हमर घर में दूध दही अब्बड़ होथे जी। वो दूध दही के माछी नो हे रे। त का के माछी? दूध दही के माछी हे, जेन करा दूध दही रहिथे, उच करा भुन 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 करथे। ए माछी तो तुम्हर घर सुद्धा भननन भननन करत रहे। तो ते का के माछी समझे इंदल? वो तो लक्ष्मी हे। हाँ भाई, वो हमर घर के लक्ष्मी हे। तब तो मैं जान डारें दुलार। काला? तुमन होत बिहनिया लक्ष्मी के गोबर में घर लिपत हो रे। ए! तब तो तुम्हर घर ला माछी नी छोड़े रे। ओ भननन भननन कर। आ लक्ष्मी आ। ही। ज्यादा यति ओती करबे ना, सूट कर दूंगा। ए, सूट मत कर रे, मोर सूट हे रे। सूट करे बर नी लागे। अउ ते करना चाहत त मोर गोड़ खाली दिखत हे, वो जोड़ी बूट कर। बैठ! मैं जूता बनाने वाला हूँ। हाँ, तो बूट कर देबे ना जी। अरे यार, घर के लक्ष्मी, घर के लक्ष्मी, घर के। घर के? घर के। वाह, मैं कोठा के कहत हँव। आ, चल घर के बेचारी। लक्ष्मी, आ। ही। बोल दे के मैं चार पैर दिखा दे। द्रुम, द्रुम। ए। चलो। मन मोहना, रे मोहना। आह, जियत रहा वो, जियत रहा वो, जियत रहा। मोला तार ले मोहना श्याम। सही बात, बिल्कुल हकीकत। तैं उबार ले मोहना श्याम। रोवथों अबला मैं नारी। मोला तार ले मोहना श्याम, तैं उबार ले मोहना श्याम, रोवथों अबला मैं नारी। चीर के जात दुशासन, चीर के जात दुशासन, आजा बनवारी। मोला तार ले मोहना श्याम, तैं उबार ले मोहना श्याम, रोवथों अबला मैं नारी। आह! इंदल, ओए! ए कति जगह के बात ल कहत हे रे मोर छोटे भाई इंदल? ई गांव के बीच गली के बात हे रे। ए? ई मेर तो कहत हे। ए पटवार पारा के बात नहीं पूछत हूँ तोला। हाँ? ए रामायण के बात ल कहत हे या महाभारत के बात ल कहत हे? कोन जगह के बात हे? हैं? कोन जगह के? महाभारत के बात ल कहत हे। महाभारत के? हाँ। हाँ। ए बात ल कोन कहे रहिस हे? कोन कहे रहिस? माता द्रौपदी कहे रहिस हे। माता द्रौपदी। कब कहे रहिस हे? हाँ। हाँ। इंदल। जब पंडवा जुआ में हार गे। घर द्वार राजपाट माता द्रौपदी ले भी हार गे। पूरा संपत्ति ला हार दिस। तो वही समय दुशासन जो है सभा में चीर खींचे रहिस। द्रौपदी के। द्रौपदी के। तो अबला नारी बन करके माता द्रौपदी जो है, हाँ। कृष्ण भगवान ला पुकारत हे। पुकारत हे। कैसे पुकारत हे? कैसे पुकारत हे? हे कृष्ण भगवान। हे द्वारकाधीश। हे द्वारकाधीश। हे मुरली मनोहर। हे मुरली मनोहर। हे चक्रधारी। हे चक्रधारी। आज मोर इज्जत ला राख दे प्रभु। आज मोर इज्जत ला रखो प्रभु। यहाँ मोर कोई नहीं है। यहाँ मोर कोई नहीं है। जतका बैठिन हे तरी मुड़िहा हे। शाबाश। हाँ, साग भात खतम हो गे, चाहा पानी मिलही आप। एक नंबर बात करे। एक नंबर। गंगा पुत्र भीष्म बैठे हे। श्रेष्ठ आदमी। महाभारत के श्रेष्ठ आदमी। एक शब्द नहीं बोलत हे। एक शब्द वो अन्याय में बोल नहीं सकिस। तो का मतलब? कोई मतलब के नहीं। हाँ, हाँ। इही जगह के बात ला कहत हे भाई। वो जगह के। हाँ। हाँ। इंदल। ओए। ये नारी धर्म पति पूजा ए, पति पूजा ए वो। जय हरि। सुन लिहा वो दीदी बहिनी मन। आहा। आहा, जय हरि। ए! काहे? ए, का चीज यार? ये तो तीन तरिया के ढेठा हे रे। तीन तरिया के ढेठा, अतके लंबा? आखिरी हो गे। आखिरी हो गे। पहले ले मोला बताते नहीं। हाँ? भैया, मैं तीन तरिया जानत हूँ कि अउ ते गाना ल गाए माड़े रही तो धर ले। त एकर आवाज कैसे जात हे? आवाज नहीं सुने। मैं नहीं सुने। इच करा नहीं सुने। इच जगह नहीं सुने। चल गा। ये नारी धर्म पति पूजा ए, पति पूजा ए वो, सुन लिहा वो दीदी बहिनी मन। दादा डौकी दू ठन, दादा डौकी तीन ठन, दादा डौकी चार ठन, दादा डौकी पाँच ठन, दादा डौकी 10 ठन, दादा डौकी 11 ठन। Shut up यार, मत। 12 ठन। दादा डौकी दू ठन, तीन ठन, चार ठन, पाँच ठन, नौ ठन, 10 ठन। हाँ, तो बंद होय ले तो खंगही। चालू रहे रे, बढ़ते रही। वैसे नहीं होय। कैसे? पति है भगवान। पति डौका समान। ए! देवता। हाँ, देवता। पति देवता समान। कलयुग में बनो सती नारी हो, सती नारी हो, राम ये जी। रे मोर भाई। एती ले तो केवरो दलहा, एती ले तो डहरी। आ, कति डहर ले गा? ये रे घिरवा रे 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 सना ना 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 भाई। बाजी तमुरहा। ददा ला धर के हे मोर दौड़ना लागे भाई। ऐ! ओए! कइसे उल्टा सीधा कहाथस? कइसे? ददा नहीं कहे यार, गदा कथे, गदा, गदा। गदा? गदा। ए गदा ला धर के हे मोर दौड़ना लागे। कोन गदा धर के दौड़े रिहिस मोर भाई इंदल? महाभारत में कोन गदा धर के दौड़िस तेला ते नी जाने का रे? अब मैं जानतेंव तो थोरे पूछतेंव का जी। गदा धरने वाला ला तो नी जाने हे, महाभारत ला काबर ढीले रे? तोला बताही कहिके। मोला बताही के? हाँ भाई। यार घिरवा रे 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 सना ना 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 भाई। हाँ। गदा ला धर के हे मोर दौड़ना लागे भाई। कोन जी? तोरे दाई के डौका रे। बे! एती आ, एती आ। भाई। ए, ओए। महाभारत में। भारत में। मोर दाई के डौका हर गदा धर के दौड़े रहिस। कोन दौड़िस? कोन दौड़े रहिस नहीं जानत? कोन दौड़िस? कौरव दल में दुशासन। दुशासन। और पांडव दल में भीमसेन। भीमसेन। ये दोनों महाभारत में गदा धर के दौड़े रहिन। त ते जानत हस नहीं? मैं जानत हूँ। काबर पूछत हस? जानत हव कोन हे जी? तोहने ए, आ, इंदल। ओए। तेला पहिचानत हस का इंदल? एला तो 3 साल होगे पहचानत हों रे। ए कोन ए गा? ये तो तरिया के भैंसासुर रे। ए, ए, वो तो नजर में भैंसासुर सही दिखत हे। किसे दिखत हे? आ, आ। देख तो, साड़ी पहिने हे, साया पहिने हे, ब्लाउज पहिने हे। पहिने हे। मुड़ में एक ठन लोटा ला बोहे हे। बोहे हे। आ, आ। आधी रात के समय में आवत हे। आवत हे। पुण्य का चंदा रग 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 बत्ती के समान जलत हे इंदल। खुद तो देखन दे रे। सही बात कहे दुलार। आहा। धन धन वो तोर सुंदर। तोर सुंदर। इसने सुंदर मैं जिंदगी में नहीं देखे रहे रे। मैं भी कभी नहीं देखे रहे हूँ जी। लेकिन इसने सुंदर एक दिन डरे। कैसे डरे? इसने सुंदर में यहाँ यहाँ कीरा पड़थे। बे! काय? ए, ओए। सुंदर में कोई कीरा परही? कैसे होथे? सुंदर हर हीरा सही बरत हे। ओ खीरा सही फरत हे। ए, बत्ती सही जलत हे। बत्ती सही जलत हे। तेला नहीं चिन्हत हस? मैं तो नहीं चिन्हत हों रे। ये देवी हे इंदल। हैं? देवी हे। सही खात? सही खात देवी हे। तो देवी ला तो बोहो के बोलथे, किसे रेंगत रेंगत आथे रे। ए, ओ कांवर वाला देवी नो हे यार। कोन देवी हे? कलयुग में नारी मन देवी होथे। परगट होही? अगर ओकर सेवा करबे, त परगट हो जाही मोर छोटे भाई। मैं सेवा करके, परगट करके वरदान पूछिहों रे। का वरदान पूछबे? मोर सरना धान में ब्लास्ट किसे लगिस हे? ए! ओला नहीं जाने। काला जानी? भविष्य के बात। भविष्य के बात। दुख दर्द के बात। दुख दर्द के बात। बाल बच्चा के बात। बाल बच्चा के बात। ए चीज ला बताही। देवी तो हे। हाँ भाई। परगट होही? बिल्कुल, ओकर सेवा करबे त परगट हो जाही। मैं सेवा करके परगट करत हों, तें गिरा रे हेरा रे। संबलपुर के समलाई देवी अउ डोंगरगढ़ बमलाई ओ। ये ग्राम में तोला धर के आए हों देवी। मोर पाट ला मारबे, पेट ला नहीं मारबे वो। ये चार दाई ददा के सामने में दू ठन चूरी गिरा दे वो। मैं कहत हों तेला सुनत हस कि नहीं रे? ए गांव में तोर घी गुर के कमी नहीं होय देवी। तोर पाँव में लिमऊ के पूजा परही वो। ते किसे कठला दे हस रे? छाती लेबे तो छाती दिहों, बाहाँ लेबे तो बाहाँ दिहों, जीभ लेबे तो जीभ दिहों। कुछ पूजा मांगस त मैं देने वाला तैयार हों देवी। इसने देवी में कीरा परे रे। ओ देवी ए, साला बतिया कर करके दिमाग खराब। चुपचाप हो गे। अउ ओला देवी ह कहाथे, वो देखई तो देखई, सुनत नइ हे। अच्छा। हाँ। देखई तो देखई, सुनत नइ हे। सुनत नइ हे। इंदल। हैं? नइ सुनिस तो बन गे यार। नइ सुनिस तो बन गे। नइ सुनिस तो बन गे। हाँ। अगर सुने रहतिस ना, हाँ। तोला सराप दे रहतिस। का दे रहतिस? सराप। ये राखिस हे, मैं बिहना ले खोजत हों सराप। खाना के पहिली एक पौवा नइ देवत हे यार। ए! हैं? कतक लागही रे? रतो जी, हैं? सराप देही त का होबे? मतवार। मतवार वाला सराप नोहे। कोन सराप? अगर तोला सराप देही ना, हाँ। तो का होबे जानथस? का हों? जल के राख। का के राख? जल के राख। राख तो लकड़ी के राख, चूल्हा में राख, छेना के राख, कोयला के राख, सब राख देखे हों, लेकिन ये जल के राख कइसे रहिथे रे? भस्म हो जाबे, अता पता कुछु नइ चले। राख। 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 तो राख ला जानथस? काला कथे? काला कथे राख? काला कथे जी? देख, लइका भी होय नइ हे, लइका भी होय नइ हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। देख राख, भविष्यवाणी हे। लइका भी होय नइ हे, चड्डी कुर्ता बिसा के राख, टिको टाको रेंगे बर धरही त आगी बुगी ले बचा के राख, 5 साल के होगे त बने खवा पिया के राख, 10 साल के होगे त लड़ई झगरा ले बचा के राख, 20 साल के होगे त बर बिहा करके राख, 40 साल के होगे त घर के सियान बना के राख, 60 साल के होगे त गोटान लौठी धरा के राख, 80 साल के होगे त कौआ गिधवा ले बचा के राख, जियो छूटे बर धरही त चिता ल बना के राख, चार खान में बोहो के ले जाके चिता में सुता के राख, अउ तरी डहर ले आगी धरा दे त जर के होगे राख के राख। एला कथे राख। Very good. हे, भेली गुड़ कथे, लेढ़ा गुड़ नइ मिलत हे तेहा। हैं? इंदल। ओए। इंदल, मोला तो कइसे कइसे लागत हे यार। कइसे लागत हे? मोला बइहा भुतहा जइसे लागत हे इंदल। का होगे, का होगे? मोला पागल जइसे लागत हे यार। पागल जइसे? मैं नइ बाँचों इंदल। ए, काबर रे? अब मैं पानी आनत हों रा। कइसे करबे? तोर मुड़ में रहिते हूँ। कइसे, मोला भूत धरे हे? हाँ, तो कइसे अच्छा नइ लागत हे? इंदल। हैं? ये आवाज अभी जो गाना गाइस ना। गाना गाइस? हाँ, ये आवाज में मैं पागल हूँ यार। आवाज में काबर पागल हस? ये आवाज ला 20 साल के पहले सुने रहे हों। 20 साल के पहले? हाँ, अब 20 साल के बाद आज सुनत। तो 20 साल के पहले कहाँ सुने रहे? स्कूल में। स्कूल में? हाँ, छोटे रहे, छोटे। छोटे रहे? Primary school. कइसे करत रहे? पढ़े जात रहे हों यार। पढ़े? हाँ, ते समझ, एक कनी लड़की बन ना। हैं? प्राइमरी स्कूल के छोटे लड़की बन ना। मैं लड़की बनी हूँ? हाँ, पहले क्लास के बन ना, एक कनी बन। अउ लड़की नइ बने, नइ बने? समझ नइ पास मोर बात ला, एक कनी लगही, सिर्फ 2 मिनट। अच्छा। हरा। बन गे लड़की। ए स्कूल हे। स्कूल हे। ए स्कूल हे, ए बेंच हे। बेंच हे। यहाँ बैठ। हैं? बैठ ना। अउ ते कहाँ जाबे? ते कहाँ जाबे जी? बतात हों मोर स्टोरी ला। हाँ, स्टोरी। जब मोर बाबूजी मोला स्कूल में भर्ती कर दिस। भर्ती कर दिस। शुरू के दिन मैं स्कूल आए हों। आए। जइसे स्कूल में अइसे कदम रखे हों। हाँ। फट के मोर नजर लड़की के ऊपर पड़ गे। यानी कि मोर ऊपर। वइसने लड़की मोर जिंदगी में मैं कभी नइ देखे रहेंव। अच्छा। हाँ, बहुत खूबसूरत, बहुत सुंदर। हाँ। अउ ओकर चेहरा में देख के देखत, मोहा गे। देखत। अउ देखत देखत आए मोर जगह में बैठ गे। बैठ गे। अउ लड़की भी मोला देखत हे। तहूँ तो महूँ देखत हों रे। अब महूँ ओला देखत हों। हाँ। वइसने वइसने मोला ओकर से प्यार हो गे। प्यार हो गे? हाँ। भीतरे भीतर? भीतरे भीतर 5 साल हो गे। 5 साल? 5 साल। तले नइ कहत हस? कुछु बोले नइ सके हों। अच्छा। अगर बोल दूँ तो गुरुजी ला बता दिही तो स्कूल से निकाल दिही। निकाल दिही। या लड़की मार दिही। डर हो गे। मोला डर हो गे। नइ बोलत हस? हाँ, वइसने वइसने 10 साल हो। 10 साल? 10 साल। तले नइ कहत हस? तभो ले कहे नइ सके हों। जब 15 साल होइस, मतलब जवान हो गे। मैं हिम्मत करें। हाँ, कइसे हिम्मत करें? आज गोठियाहूँ कहिके। अच्छा। अउ 4 बजे छुट्टी होइस ना, हाँ। तो मैं फट से, 4 बजे छुट्टी होइस, मैं स्कूल के बाहर निकल गेंव। गेट के बाहर? गेट के बाहर, गेट के सामने खड़े हों। छेके हस? आज बात करहूँ कहिके। अच्छा। अब छुट्टी हो गे ते लड़की अस निकल। मैं? निकल ना। मैं आ ना। बात करहूँ तोर से। हाँ, अइसने धर डारे रे। हाँ, ओकर नाम का नाम रहिस? का नाम? गंगा। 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 हैं? मोला तोर से प्यार हो गे गंगा। अच्छा। मोला पढ़े लिखे के दिल नइ लगत हे गंगा। हाँ। सच में गंगा, मोला तोर से बहुत प्यार हो गे, मैं तोर से शादी करना चाहत हूँ। हाँ। अगर शादी नहीं करबे ना गंगा, हाँ। तो मैं जहर खा के मर जाहूँ। नहीं, नहीं, गंगा। ऐसे मत करबे दुलार, मैं जब ले तोला देखे हूँ, मोर दिल में बसा ले हूँ। मैं लड़की हूँ तो बोल नहीं सकत रहे, आज ते बोल दे तो बता देत हूँ, जब शादी करिहूँ तोरे जगह शादी करिहूँ। जब ले मैं तोला देखे हूँ, मोर दिल में बसा ले हूँ दुलार, मैं तोला बहुत प्रेम करत हूँ दुलार। बस वइसने कहिस। मैं तो जानत हूँ उसने कहिस होही कहिके। वइसने कहिस। हाँ? तो मैं कहें गंगा, हाँ? जा तोर दई ददा ल बोलबे। बोलबे। मैं जात हूँ मोर दई ददा ल बोलहूँ। हाँ। शादी करबो अब ते चल देना। तो मोर दई ददा कहाँ हे? कहाँ हे दई ददा? ये मतलब एक मिनट, हाँ? तैं मोर बाप बन। बाप? बाप। लड़की बने तो बाप बने बर डरा। आ बेटा, आ। बाबूजी। हो, काय बेटा? काय रे? मोला पढ़े लिखे के दिल नइ लगत हे बाबूजी। कइसे, बीमार हो गे? तैं एक ठो मोर मकसद ला पूरा कर दे ना। का, मोटरसाइकिल? नहीं बाबूजी। का हे? मैं का छेरी हस? एक लड़की से। लड़की से? गंगा नाम के लड़की से प्यार करत हूँ बाबूजी। प्यार करत हस? ओकर से मोला शादी करा दे। अच्छा। अगर शादी नहीं कराबे ना तो मैं जहर खा के मर जाहूँ। चुप! पागल होत हस? एकलौता लड़का हे, पढ़ा लिखा के कुछ आदमी बना दिहूँ कहिके सोच के तोला खर्चा करके पढ़ात हों, ते पढ़न जाथस कि प्यार करन जाथस रे? हैं? अब गंगा नाम के लड़की हे, त बाबूजी गंगा काकर घर के बेटी जानथस? बड़े घर के लड़की, आसमान अउ धरती कभी मिलन हो सकथे पागल? सपना देखत हस? पढ़न जाथे, प्यार करत हे, अउ शादी नइ करत त जहर खा के मर जाहाँ कहत हे। बंद कर पढ़े लिखे, बंद कर। नांगर फांदबे नांगर। बस ओइसने मोर बाबूजी बोलिस। मैं तो जानत हूँ ओइसने कहिस होही कहिके। ओही दिन से मैं बिछड़े हूँ। हाँ? ओही दिन से बिछड़े हूँ। हाँ, तो तोर गंगा तो देख के आ जाबे जा। अभी जो आवाज, जो गाना गइस ना, हाँ। मोला गंगा के आवाज जइसे लगत हे। आवाज लागत हे तो देख के आ जा ना जी। भाई रहे तो भार सहे। वाह, तो मैं का भार सहूँ रे दादा? तैं मोर छोटे भाई हस। हाँ, छोटे भाई तो कइसे जा पूछ के आ ओला। कोन ला? ओही लड़की ला। कइसे पूछ के आऊँ? तैं काकरो से प्यार करे हस का ओ कबे? ए, मोला मार नी खवाही हर। कोनो ले जाके काकरो से प्यार करथस कह ले, दूर हा पटनी थी। नहीं जास? ए जा ना जी। नहीं जास? मैं नहीं जाऊँ। छोटे से काम नहीं करस? ओ छोटे नहीं भैया, मैं नहीं जाऊँ, ते प्यार करबे, मैं मार खाहाँ। यहाँ फांसी लगा के मरहूँ। फांसी लगा के मरबे? हाँ, तोर नाम से। मोर नाम हे? हाँ, सीधा गरियाबंद जाबे अंदर। अउ ते मरबे? हाँ। अरे पगला, आदमी मर जाय ले दोबारा नहीं आय। हैं? ते मर जाबे, मैं अंदर जाहाँ। बंद कर मरई ला। त जाबे? हाँ, जात हूँ। जा फिर। मैं मार खा जाहूँ तो सूजी सूजा दवा के आराम हो जाहाँ ने। अउ नहीं जाहूँ तो मरहूँ कथे। अउ मैं जात हूँ तो वो कइसे होले कबे का प्यार करथस कहिके। बड़ा फांस में पड़ गया, नहीं जाबे तो ये मरही, अउ जाहूँ तो वो फटकारही। जात हूँ, जात हूँ। अरे नहीं सुनत का वो? ऐ काय भैया, काय गा, काय? या, या, या। लइका मन चढ़े नहीं हे, रहटोली ला चालू। ए, ते भजन अभी ते गात रहे वो? हाँ। ते गात रहे? हाँ। देखो, आदमी के जिंदगी के सवाल हे। ए, मोर बड़े भाई हर एक ठन नाम ला गंवा डारिस हे। नाम ला गंवा डारिस? हाँ, नाम ला गंवा डारिस। अब हमन ला परिवार ला कोनो नहीं बताय, भीतरे भीतर खोजिस, भीतरे भीतर खोजिस, 10 साल खोजिस, नहीं पाइस त हाफ मेंटी होगे। हाफ मेंटी होगे त ओकर पाछू पाछू घूमत हों। अभी तोर आवाज ला सुनिस ना, पूरा बइहा बन गे हे। मोला तो ते पागल कस लगथे। कइसे? नहीं गा, आदमी के नाम ला गंवाही देखिया। गंवा तो डारे हे वो। ये कोई गंवाए के चीज के नाम आव हा? हाँ, ये बता तो, तोर का नाम हे? मोर नाम? हाँ? मोर नाम तो गंगा ही। हैं? गंगा। ये नाम ला तो गंवाइस हे वो। का? गंगा, गंगा कहाथे। त मोर नाम में काबर पागल हे गा? काबर पागल हे बता, हाँ? हाँ? नाराज नहीं होबे तो बता। नाराज होए के लायक नहीं होही, त काबर नाराज होहूँ? साढ़े ले आन। नाराज होए के लायक होथे नो हे, नो हे, होथे नो हे वो। अजय गुलाब। कइसे कथा गा? होथे नो हे। ले गा, बता काय त? रात ते कभू कभू काय कभू कभू? काकरो से, काकरो से। काय कभू कभू काकरो से, काकरो से, साफ साफ बोल ना। P, P, P. लइका मन फूकथे ते। हाँ, बता बे, हाँ। लइका मन फूकथे ती। त काय बता ना का ते का बता रहा था मोला? ते कभू काकरो से, काकरो से ते, हाँ? नाराज नहीं हों गा, बोल साफ साफ का बोलना चाहत हस तू? नहीं होस तो। नहीं हों। ते काकरो से प्यार करे हस? ए, रोगहा गड़ौना भड़वा नहीं तो तोला शर्म लगथे, हैं? एक लड़की से तोला तमीज से बात करना नहीं आय? ओकर बर तो पहिली पूछेंव, नाराज होबे कि कइसे कि के? नहीं त ओइसने बोलबे त नाराज नहीं होहूँ। हाँ, प्यार करे होबे तो बता दे नहीं। नहीं करे हन। हैं? नहीं करे हन। देख ना बने सोच ना। नहीं करे हन बोले ना। अभी के नो हे, 20 साल होथे, 20 साल। छोटे छोटे रहो। इने पीठ में बत्ता ला दे के प्राइमरी स्कूल जात। छोटे छोटे। सही बात हे गा। हैं? जब छोटे से हों ना, त महूँ ला प्यार होगे। तहूँ ला प्यार होगिस हे? हाँ। हाँ? जानथस, 20 साल होगे। तोरो हर? हाँ। हाँ। ओकरे इंतजार में ना, आज तक मैं कंवारी हों, शादी नहीं करे हों। शादी नहीं करे हस? हाँ। अउ तहूँ प्यार करत हस? हाँ। रा तो, ते प्यार करे हो, तेकर नाम ला तो जानत होबे। प्यार करे हंव त ना कइसे नहीं जानहूँ गा? तो ओकर का नाम रहिस? ओकर नाम दुलार रहिस। हैं? दुलार। ओहर तो मोर बड़े भाई हे वो। हाँ? हाँ? गंगा, गंगा कहत। ए गा, हैं? आजकल कहाँ रथे वो? आजकल? हाँ? मोर संग में हे। आही? हाँ। ए भैया, चल ना जाबो का, गति जगह ही। चल ना जाबो भैया। चल ना भैया। ओती जा। अभी प्यार नहीं करत हों कहत हे, वो रे, चल, चल, चल करत हे। ओकरा जात नहीं बने, एकरा रुके रे, मैं बुला के ला देत हों रा। बुलाबे? हाँ, बुला देत हों। मैं इच जगह हूँ। हाँ, इच जगह रबे। हाँ। बब्बा रे तोर प्यार रे। चल, चल, चल करत हे। 20-20 साल ले प्यार, साला कतको प्रेम में चलत रबे, 2 महीना ओकर मुख ला देख के भुला जाबे। अउ 20 साल हो गे न प्यार। चल, चल, चल। भैया। हाँ। तोर गंगा हे रे। गंगा हे? तोर गंगा हे भाई। अच्छा। हाँ, का, मैं तो पहिली काकरो से प्यार करथंव त हपका देत रहिस। तोला? हाँ, अब डिटेल बताएं बचपना के, तो अभी भी तोला प्यार करत हे वो। अच्छा। हाँ, अभी शादी नहीं करे हे। कुंवारी बैठे? हाँ, कुंवारी बैठे, तोर इंतजार में हे, बहुत प्यार करत हे। इंदल, हैं? मैं तोला ठगे। मोला ठगे? तोला ठगे। काबर ठगे? सही बात करे नहीं। हाँ, हाँ, ठीक हे। इंदल, हैं? जा यार, चल यार, मोला ओकर से मिला यार, मैं मिलना चाहत हूँ। तो बता तो दे, जा ना, तोर गंगा तो जा ना जी। एक नजर देखना चाहत हूँ, चल ना भाई। जा ना रे यार। चल ना भाई। वो तो नहीं बने यार। नहीं जास? मैं तोला बताहूँ तो ओकर मन शांति होके बता ला रहे, ते में रुके रह। मैं बला के आन देत हूँ। बुला के लाबे? जा फिर जल्दी ला। थस, एती जाबे तेती चल, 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 एती जाबे तोती चल, चल, चल। ये मन सही प्यार करथे कि मोला भोंदू बनात हे मन? नहीं, नहीं, मन के प्यार ला आजमाथों, कैसे प्यार हे त। भैया। हाँ। वो तो नहीं जाऊँ कहिस रे। नहीं जाऊँ कहिस? नहीं जाऊँ कहिस। काबर जी? अरे काबर नहीं जात कहे, तोर 20 साल के प्यार ह तोर सामने आ गे, ते जात काबर नहीं त कही तो का कही जानथस? का कहिस? देख भैया, आज 20 साल होगे हमर देखी देखा नहीं हन, ते मोला बुला के लेके जाबे, दोनों के नजर मिलही, दोनों झन देखी देखा होबोन, तो आनंद के मारे, आनंद के मारे हार्ट फेल होके मर जाबो कही। सही तो कहिस यार। तो प्यार ह बेकार हो जाही कही। सही बात हे। तो कैसे में जाबे केहेंव नी? तो कहिस जा दुलार ल कबे, मोर जात ल दोनों आँखी में पट्टी बांध दिही, तहाँ मैं जहाँ मुंह में दू शब्द बात करिहूँ, ओकर बाद आँखी ल खोलही, त हमर प्यार ह सलामत रही कहिस हे। आँखी में पट्टी बांधे? हाँ। अरे यार, एक बार जीभ ला काट दे कहिस ना, तो काट के रख। ओला नहीं कहे के। चल बांध अउ जल्दी बुला के ला। हाँ। मैं ओकर से मिलना चाहत हूँ, एक नजर देखना चाहत हूँ। आँखी में पट्टी बांध देबे, तहाँ मैं जहाँ, तहाँ मुंह में दू शब्द बात करिहूँ, ओकर बाद आँखी ला खोलही कहिस हे। हैं? अब तोर का विचार हे भाई, ते जानबे दे। जल्दी बुला के ला यार। हैं? हाँ रे, हे ना। दिखत हे? कुछु नहीं दिखत हे। हाँ, तो रुक यार, बैठे रह, मैं बुला के लाना थोड़ा। या, इंदल, हैं? एक ऐसे मैं ये जगह खड़े रहूं। हाँ। मोला कोई जगह सेफ में रख दे यार। अच्छा, वो बर पेड़ में ना। छाँव में। आना रे। हाँ। अरे, एला धर ना रे अंधवा, एला धर। एला धर। आ चल, भका भक रेंग। ढेला पथरा कुछु नहीं हे, चल। रेंग आ। ए भैया। ओए! तुमन कहाँ जात हो जी? कहाँ जात हन? हव। एकर निराश्रित पैसा झोंकान जात हन। मैं सूरदास हूँ ना, हैं? मोर निराश्रित के पैसा झोंकाए जात हस। तो वो पूछे थे तो 20 साल के प्यार ला लेन जात हे कहूँ। ए मेर भैंस, चल एकरा भैंस, बैठे रह, बैठ। अब आँखी तो मुंदा गे, हैं? एकर आँखी मुंदा गे। अब वो गंगा ला का बला करा ना, मैं गंगा बन जात हूँ। मैं गंगा बन के, दुलार, तोर से प्यार करत हूँ, तोर से शादी करत हूँ, तोर से शादी करना चाहत हूँ, चल मंदिर में शादी करबो, जयमाला डालबो। कतक प्यार करथे देखूं। चल, अब गंगा बनहूं अउ लड़की बनहूं तो साड़ी पहिनना पड़ही। अउ साड़ी कैसे पहिनथे, ये मोला पता नहीं हे। हाँ, अब साड़ी नहीं पहिनबे तो लड़की कैसे बनबे? अब कैसे पहिनबे? एक दिन डोकरी दाई पहिनत रहिस हे, देखे हूँ कैसे पहिनिस। एकरा चाबिस ऐसे, ऐसे चाबिस, अब चाब के ऐसे फेंक दिस। ओहो, ये तो तीन कोनिया हो गे रे। हैं? नहीं, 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 तालाब में देखे हूँ, तालाब में नहा, कैसे पहनत रही ऐसे। हाँ, ऐसे तो करिस, ऐसे करिस अउ ऐसे करके कैसे, हाँ, एमे चेघाइस ऐसे, ऐसे चेघाइस, चेघा के ऐसे मुरकुटे, मुरकुटे कैसे, ऐसे, ऐसे मुरकट के ऐसे खोज दिस, ऐसे। अब एला कैसे करिस? हाँ, एला पानी में फेंक दिस ऐसे, ऐसे करत लानिस, ऐसे करत करत लानिस, ऐसे लान के ऐसे रखिस, ऐसे रख के ऐसे कर दिस। अउ कैसे करिस? हाँ, चिपे चिपे कर दिस, चिपे चिपे करी, ऐसे करिस, ऐसे करके ऐसे कर दिस। आ एला अब झर्रात लेगिस, ऐसने, ऐसने झर्रात लेगिस, अउ कैसे करिस? हाँ, ऐसने लेगिस, ऐसे लेके, हाँ, ऐसे तोप दिस, ऐसे तोप दिस, अउ तोप के एला खोलिस, एला खोलिस, अउ खोल के ऐसे करिस, ऐसे करके एला अब बांधिस, एला बांध दिस, अउ बांध के एला कुची कुची, कुची कुची करत लेगिस ऐसे। अच्छा, कुची कुची, कुची कुची करत लेगिस, अउ कुची कुची करत लेगिस, अउ लेके ऐसे खोंच दिस, ऐसे खोंच, अउ खोंच के एला निकालिस ऐसे, ऐसे निकाल के, ऐसे करके, ऐसे फेंक दिस, ऐसे फेंक के, ऐसे चलते चले, ऐसे करे, ऐसे चलते चले, ऐसे करे। ए भैया। ओए। ते तो इंदिरा गांधी जैसे दिखत हस जी। इंदिरा गांधी? हाँ। तो इंदिरा गांधी तो खतम होगे गा। अच्छा। तोला अगर कोनो पूछत हे इंदिरा गांधी का कहिके पूछही तो ते बता देबे। कैसे बता देहूँ? इंदिरा गांधी खतम होगे, ओकर छोटे बहिनी चेंद्रा गांधी कह देबे। अच्छा, अच्छा। दुलार। गंगा। दुलार। गंगा। दुलार। गंगा। गंगा। दुलार। मैं तोर प्यार में पागल हूँ पगली। ते मोला भुला गे दुलार। नहीं भुलाए हों। ते भुला गे दुलार। ते स्कूल में का कहे, गंगा गार्डन में आबो मिलबो कहे, तोर लिए नाश्ता पानी धर के निकल के जात रहेंव। मोर बाबूजी कहिस, कहाँ जात हस गंगा? कहिस, मैं दुलार से मिले बर जात हूँ बाबूजी। कहे, तो रुक, आज से तोर दुलार से मिलना जुलना बंद कहिस, ओही दिन ले तोर मोर बिछड़ना हे दुलार, लेकिन ते मोला भुला गे। मैं तोला जी जान से चाहत हूँ पगली, सच में नहीं भुलाए हों, तोला देखे बर मोर नैना हर तरसत हे। तरसत हे? हाँ। हाँ, कैसे? मोला कैसे लगत हे बताओं? कैसे लगत हे? गंगा। हाँ? ए नैना ला, ए नैना ला मिला के मोर संग हाँस गोठिया ले, नैना ला मिला के मोर संग हाँस गोठिया ले। बचपन के संगवारी, बचपन के संगवारी मोर संग नैना ला मिला, नैना ला, नैना ला मिला के मोर संग हाँस गोठिया। नैना ला मिला के मोर संग हाँस गोठिया। ए रानी मोर, आजा रे रानी मोर। ए रानी मोर, आजा रे रानी मोर। उठ, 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 उठ। दादा रे। कैसे गिर गे? अब्बड़ ताकत हे। कैसे गिर गे? मैं लड़का होकर के कन घुमात हूँ, तो लड़की होकर के धर के मोला चक, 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 चक। गंगा। ओए। सच में ते मोला अब्बड़ मया करथस? बहुत प्यार करत हूँ दुलार। अच्छा, तो मोर लिए का का चीज? देख दुलार। कुछ लाए हस? मोर हाथ से धरे हूँ खाना, आज तक धर के घूमत हूँ। जब ते वो खाना ला स्वीकार करे, मैं समझ जहाँ ते मोला बहुत प्रेम करथस। दे ना गंगा, मैं खाहूँ, दे ना गंगा। खाबे? कौन सा खाना है, दे ना गंगा। लाना थोड़ा। साले काला दूँ रे। ये गोबर ला दे तो गा। साले गोबर ए कही कि का कही, देखो कतका प्यार करथे। दुलार। हाँ। ले आकर। दे ना, मैं खाहूँ। मैं मोर हाथ से खवा दूँ। तोर हाथ से खवा देबे? आ। कैसे लागिस? ये तो मोला गुड़ शक्कर जैसे लगिस गंगा। गुड़ शक्कर सही लागिस? हाँ, तोर हाथ के खाना मोला गुड़ शक्कर सही लगिस। नहीं बाँचस ने मरबे साले। गोबर ला खात हे, गुड़ शक्कर कहात। एक आइटम अउ हे। दे ना गंगा। ओहर गुड़ा हो गे त नहीं जानिस, एला जानही पैंरा ला। ए, दुलार। हाँ गंगा। आ कर। आ। कैसे लागिस? ये तो मोला मंदरस सही लगत हे गंगा। मंदरस सही लागिस? हाँ गंगा। ये साले काला जानही रे, पैंरा ला खात हे, मंदरस कहात हे। कच्चा चीज ला जानही, वो तो पैंरा नहीं जानिस, गोबर ला नहीं जानिस, साला रेंवट ला जानही। दुलार। हाँ। ले आ कर। आ करूँ? आ। जीभ ला लमा ना चटाए के। चटाए के? एहर कैसे लागिस? ये तो मोला अमरूद सही लगिस गंगा। अमरूद सही लागिस? हाँ गंगा। तोर प्यार में कीरा परे। हाँ, दुलार। हाँ गंगा। अब खाना ला खा के स्वीकार करे, मैं समझ गेंव ते मोला बहुत प्रेम करथस। तो ते बोले रहे ना आँखी में पट्टी बांधे बर। आँखी के पट्टी ला खोल ना। हाँ। मैं तोला एक नजर देखूं गंगा। हाँ, खोल देत हूँ। गंगा। होय। सच में ते मोला अब्बड़ प्यार करथस का? बहुत प्यार करत हूँ दुलार। ते ए पर्दा ला हटा ना। नहीं, नहीं। मैं तोर चेहरा ला एक नजर देखूं। ले, बाद में देखबे। लजात हस का? नहीं, लजात नहीं हों गा, अच्छा नहीं लागत हे। स्कूल में कैसे मोला घूर घूर के देखस? नहीं, अभी भी देखत हों, ते नहीं देखत हस। नहीं, ते लजात हस। नहीं लजात हूँ, अच्छा नहीं लागत हे। गंगा। हैं? हे गंगा, हे गंगा, तोला कैसे लागत हे? कैसे कहे? हे गंगा, ए गंगा, तोला कैसे लागत हे? कैसे कहा डौका, मोला लाज लागत हे। अरे, अपन के प्यार में कोई लाज शरम के बात हे पगली? नहीं हे, नहीं हे। गंगा, ओए। चल मंदिर जाबोन। मंदिर? अउ जयमाला शादी करबो। हाँ। अउ जयमाला शादी करे के बाद हमर प्यार ला कोनो रोकने वाला नहीं हे। अरे, चल। हमर घर में एक झन लोग लइका होही। दू ठन होही। एक झन बाबू होही। दू ठन बाबू होही। अउ पढ़ाबोन लिखाबोन। हाँ, सुख के संसार सुखी संसार बसाबोन। हाँ, एक ठन नोनी होही। अरे पगली, आज से ना बिछड़ना उछड़ना हमर दोनों झन के बंद। कोई रोक नहीं सके हमन ला। हाँ गंगा। अलग घर बनाबो। हाँ गंगा। भाई भाई प्रेम में रबो। बस! ए! पागल कहीं का। ए, ते प्यार करबे? बड़े भाई ला धोखा देथस। जिंदगी में इसने प्यार नहीं करबे, इसने प्यार में मर जाबे। प्यार करबे तो हकीकत प्यार करना चाहिए। का हकीकत प्यार करथों के देखा देखा कुआं में कूद के मरबे? हैं? प्यार प्यार होथे। बड़ा प्यार करने वाला होय। ठीक है, ठीक है, कोई बात नहीं। हैं? तैं मोर छोटे भाई हस। हाँ? तैं मोला मजाक करे लड़की बन के। हाँ। मैं ओकर बर कुछु नहीं कहूँ तोला। हाँ। लेकिन मोला का का चीज ला खवाए? अउ खा तो डारे नहीं, रहन दे। बता ना यार। खा तो डारे नहीं जी, छोड़ ना ओला। अरे का का चीज ला खवाए? वाह। पहली खाए तेन कैसे लागिस? वो तो गोबर गोबर लागिस यार। ओतके बेर कैसे कहे, गुड़ शक्कर हे, गुड़ शक्कर हे? हैं? प्यार में। अरे कतका दिन के खाना ऐसे लगत हे तो कम से कम कहना चाहिए। प्यार में, प्यार में। प्यार में प्यार करत हूँ के देखा देखा कांटा ला खूंदबे। अउ दू नंबर में खवाए तेने हर। वो कैसे लागिस? वो तो पैरेन पैरेन लागिस यार। तो जोन चीज जैसे रही वैसे तो लागही। तो पैरा ला मोला खवाबे जी। ओतकी बेर कैसे कहे मंदरस हे, मंदरस हे। प्यार में आदमी अंधा हो जाथे। प्यार में अंधा हो जाथे। बड़ा अंधा होबे। अउ तीन नंबर में खाए तेने हर काय? ओ भाई के रहन दे, ओला नहीं लागे। बता ना यार। ओ रहन दे यार, नहीं लागे। अरे बता तो जी। अरे ओकर नाम लेहूं तो तोर आत्मा ह दुख पाही रे। नहीं, मैं सुनना चाहत हूँ। आय? बता। सुनबे? हो। साहबे। हाँ बता, काय? का चीज हे? वो किसे लागिस? वो तो नुनचुर नुनचुर लगिस यार। नुनचुर नुनचुर लागिस। त बिना नून के नुनचुर कहाँ लगथे? मैं नहीं जानों, बता। नहीं जानस? हो। नहीं जाने तो रहन दे अब हो। बता यार। बता, सुन। सुनबे? हो। रेट रे। छी रे! अरे वो कांक ने कांक पे तरह नहीं निकले। वो तो कांकत कांकत खून आ जाए, लेकिन वो निकलने वाला नहीं, तो बाखा में लरबटात भाग गे रे। त रेमट ला मोला खवाबे। अब ओतकी बेर कैसे कहे अमृत अमृत कहिके? प्यार में। अरे पगला, तोरेच गंगा हे, लेकिन कतका प्यार करथे, 20 साल के प्यार देखूं के तोला ऐसे कहा, तोरेच गंगा हे, बुला दे। अच्छा, मोर गंगा हे? हाँ। तब बला के लान। गंगा? बुलाए। वो का बुलाथे, तोर नाव लेके तहाँ बेहोश होके गिर गे वो। बेहोश हो गे? हाँ, पानी छींच के चेता दे हूँ, बिठा दे हूँ, तोला लेबर आए हूँ, आ। चल। आ, आ। आत हस? चल ना गा, आत हूँ। आ, आ, आत हस? हाँ। आ, आ, आ। आ। ये रे, बोल ना। गंगा। दुलार। ते मोला पहचानथस? ते मोला नहीं पहचानत हस। मैं तोला पहचान नहीं सकत हूँ। ते तो एकदम बहुत उच्च हो गे, बहुत धमाका बाढ़ गे हस, एकदम हैंडसम गोरी नारी जैसे दिखत हस गंगा। ते कैसे बौना हो गे, कटकट बिलवा हो गे का ना? गंगा। हैं? हाँ दुलार। ते मोर से बिहाव करबे? हाँ। तो अब फिर गले लग जा गंगा, आ गले लग जा गंगा। ओहो, लटक गव का रे? गंगा। हैं? हाँ दुलार। चल मंदिर जाबोन, अब मंदिर में जयमाला शादी करबो। हाँ। ते एक कनी पुजारी बन जा। पुजारी? दोनों झन ला मला शादी करा दे। हाँ, चल। चल मंदिर। चलो गंगा, मंदिर में। चल। चल मंदिर। चलो, चलो, चलो। आगे, आगे चलो। चीरी खींचथे दुशासन। आजा बनवारी। चीरी खींचथे। लड़थे दुशासन, आजा बनवारी। मोला तार ले मोहना श्याम। तैं उबार ले मोहना श्याम। रोवत हों अबला मैं नारी। माता द्रौपदी ला जुआ मा हराए। पांचों भाई पांडव मन के शीश नवाए। चीर खींचथे दुशासन, चीर खींचथे दुशासन, आजा बनवारी। मोला तार ले मोहना श्याम, तैं उबार ले मोहना श्याम, रोवत हों अबला मैं नारी। हाँ। हाँ। दाई ददा हो। ददा हो। अब शांतपूर्वक से बैठ जाओ। पतरी आने वाला है। क्योंकि चटनी का देरी है। लेकिन सब्जी तो पक गे हे। एक छोटी सी चियाँ मारे हन। यहाँ लक्ष्मी पूजा होथे, चियाँ मारे हन। एक छोटी सी नकल है। छोटे से साइकिल है। और नकल का नाम है एटलस। साइकिल के बात नहीं करत हूँ। ऐसे जो हमर नकल है, अब चालू हो जाने वाला तैयार है। पैडिल मारे ले। ऐसे धीरे धीरे। चढ़ो पानी से। कहा? धीरे धीरे। नकल जो है यहीं से शुरू।